साथ मौजूद है छत्तीसगढ़ के नामी कलाकार करण खान जी, जो कि छत्तीसगढ़ की पहली बायोपिक मद्रासी में नजर आने वाले हैं। इस फिल्म में क्या खास रहेगा, जानते हैं करण खान जी से। बताएंगे क्या खास रहेगा। हाँ, 26 जुलाई के धमतरी में लगत हवय, धमतरी के विमल टॉकीज में लगत हवय मंदराजी, जेन छत्तीसगढ़ी के पहली बायोपिक फिल्म हवय। एकर ले पहली छत्तीसगढ़ी में कोनो बायोपिक फिल्म नहीं बने हे। त खास ये फिल्म में ये बात है कि सबले पहली बड़े बात तो ये है कि कोनो छत्तीसगढ़िया मनखे ऊपर पहली बार बायोपिक बने हे। ये हम छत्तीसगढ़िया मन बर बहुत बड़े गर्व के बात है। और साथे साथ ये एक ऐसा महान शख्सियत के ऊपर बने हे, जेन हमर नाचा के पुरोधा रिहिस हे, जेन छत्तीसगढ़ी लोक कला, लोक नाट्य, जेन छत्तीसगढ़ी संस्कृति के जनक रिहिस हे, अउ ओकर ऊपर ये फिल्म बने हे, ओकर जीवनी के ऊपर ये फिल्म बने हे। ये फिल्म के ट्रेलर हा यूट्यूब में बहुत ज़्यादा प्रचलित होवत हे, टिकटॉक के माध्यम से बहुत झन ये फिल्म के ट्रेलर के जेन डायलॉग हवय, ओला बना बना के टिकटॉक में अपलोड करत हवय। दर्शक मन के जबरदस्त रुझान ये फिल्म में हमन ला देखे ला मिलत। बात करें अगर वेशभूषा की, तो वेशभूषा में कैसे कैसे टाइप के और कहाँ कहाँ से लोकेशन की? लोकेशन पूरा के पूरा राजनांदगांव जिला के आसपास के हवय, काबर के राजनांदगांव के पास रवेली में दाऊ मंदरा जी के जन्म होए रहिस हे सन 1911 में, और सन 1984 में दाऊ मंदरा जी के निधन, स्वर्गवास होए रहिस हे। त सन 1911 से 1984 के काल पीरियड के ये फिल्म हवय। त वो समय के जेन वेशभूषा रहिस हे, वो समय के जेन सोच विचार, रहन सहन, खान पान रहिस हे, वो सब कुछ ये फिल्म में दिखाए गए हे। वो वक्त ऐसन रहिस हे जब पक्की सड़क नहीं रहिस हे, जब पक्के मकान के बहुत कमी रहिस हे, जब हमर यहाँ बिजली नहीं आए रहिस हे, तो वो सब कुछ के ये फिल्म में विशेष ध्यान रखे गए हे। ये फिल्म ला जब दर्शक मन देखे ला आही, तो मन ला ऐसे लगही कि हमन 1911 से 1984 के बीच के काल पीरियड में आ गए। संगीत की बात करें, क्योंकि छत्तीसगढ़ के संगीत एक अलग ही मुकाम है, संगीत इसको कैसे? एखर संगीत बिल्कुल पूरा का पूरा छत्तीसगढ़िया संस्कृति ला, छत्तीसगढ़ियापन ला समेटे हुए हे। आज तक अतेक मीठा, अतेक छत्तीसगढ़िया ओरिजिनल संगीत दर्शक मन नहीं सुने होही। मैं तो ये बोलहूँ, काबर के एमे वो संगीत के इस्तेमाल करे गे, एखर बर कुछ नवा संगीत नहीं बनाए गए हे, बल्कि जेन पुराना सुपरहिट संगीत हवय, जैसे स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी के ये गीत हवय कि मैं छत्तीसगढ़िया हूँ, भारत माता के रतन बेटा बढ़िया हूँ। ये एक सुपरहिट गीत है, जेन छत्तीसगढ़ के गांव-गांव, गली-गली में पहली भी लाखों बार बज चुके हे। तो ये फिल्म ला, एला पहली बार फिल्मांकन करे गए हे फिल्म में। साथे साथ धनी बिना जग लागे सूना, ये छत्तीसगढ़ के एक सुपरहिट गीत हवय। ये फिल्म में आप ला ये गीत भी देखे ला मिलही। त जतना ये फिल्म में गीत संगीत के इस्तेमाल करे गए हे, वो पूरा का पूरा स्वर्गीय खुमान साव जी के संगीत के जेन गीत रहिस हे, ओखर इस्तेमाल करे गए हे और पूरा के पूरा प्योर ठेठ और छत्तीसगढ़ी, ओरिजिनल छत्तीसगढ़ी संगीत एमे मिलही। आप लोगन से कितना उम्मीद है? छत्तीसगढ़ के पहला मंदराजी फिल्म है, जेकर बायोपिक बने हुए हैं, एकर से कितना उम्मीद है लोगन ला? जैसे रुझान आवत है, हमन ला तो बहुत ज़्यादा उम्मीद जगे है और जगना भी चाहिए, काबर के हमन छत्तीसगढ़िया हन और छत्तीसगढ़ी महान शख्सियत के ऊपर पहली बार बायोपिक फिल्म बने है। तो जतना छत्तीसगढ़िया दर्शक मन है, वो सब झन ला ये फिल्म देखे ला आना चाहिए, ओमन के भी कर्तव्य है। और मैं झारा झारा न्योता भी देवत हूँ कि 26 जुलाई से ये फिल्म हा लगत हवय रायपुर, बिलासपुर, राजनांदगांव, कवर्धा के साथे साथ धमतरी के विमल टॉकीज में लगत हवय। तो आप मन ला झारा झारा न्योता है कि आप आवो और अकेला झन आवो, साथ में अपन माँ, अपन बाबूजी ला लेके आवो। काबर के आपके माँ बाबूजी ला या आप मन फिल्म ला दिखाहू, तो फिल्म देखे के बाद ओमन बोलही कि बेटा, ये फिल्म ला एक घाव हमन ला अउ दिखा दो। तो अतना सुघर फिल्म बने। संगी हो, आदाब, जय जोहार और जय छत्तीसगढ़। मैं हवं करण खान। मोर नवा अवैया फिल्म हवय मंदरा जी, ससुराल और बेनाम बादशाह। हाँ संगी हो, मोर जतका नवा अवैया फिल्म है, ओकर अपडेट्स ला देखे बर, जाने बर आप मन ला आए ला पड़ही मोर यूट्यूब चैनल में। मोर चैनल के नाम हवय करण खान छॉलीवुड स्टार। का नाम हवय? करण खान छॉलीवुड स्टार। मोर ये यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो, और जतना मोर नवा नवा अपडेट्स है, ओला देखो, जानो और मोर से जुड़े रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।